तो कसन कैसे यार गुरु, तो आज के वीडियो करथन भाई शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो संगवारी, वो पिक्चर के नाम है मोर छइयां भुइयां 3, पार्ट 3 के बारे में। तो जेकर पार्ट 1, पार्ट 2 भी आगे संगवारी, पिक्चर हा दोनों सुपर डुपर एकदम हिट है संगवारी। तो बोल सकथन कि यार ये पिक्चर अच्छा खासा मतलब ऑडियंस मन ला एहर अट्रैक्ट करथे, पिक्चर हा एकदम मस्त बनथे मोर छइयां भुइयां पार्ट मन। और एकर डायरेक्टर है सतीश जैन है संगवारी, जो फर्स्ट पिक्चर में रहिस वही डायरेक्टर हरे। और जो फर्स्ट पिक्चर में जे हीरो रहिस अनुज शर्मा, वो पिक्चर मतलब ओकर एज वेज हो गए संगवारी। तो सतीश जैन ला घला, कुकड़ी ला घला अभी से पास ना रही सर। तो सतीश जैन ला घला लगिस होही संगवारी कि ये में दूसरा हीरो चेंज करना चाहिए। तो पार्ट 2 में यार हीरो, विलन विलन सबला चेंज करिस संगवारी। तो बढ़िया काम करिस सतीश जैन हर। और जो सेकंड में रहिस मन कुरैशी और दीपक कुमार साहू, ओमे से दीपक कुमार साहू तो है ओमे, और मोर छइयां भुइयां 3 में ये अभी हीरो मन हे ओकर नाम है संगवारी दीपक कुमार साहू, साथ में लक्षित जांजी है। जो मन कुरैशी रहिस मोर छइयां भुइयां पार्ट 2 में, वो ला तो निकाल दे हे, मतलब निकाल नहीं दे हे शायद से, वो काम में बिजी होही। तो जो मोर छइयां भुइयां 3 पिक्चर, पार्ट 3 में लक्षित और अपन दीपक कुमार साहू के अपन ला एक्शन वैक्शन देखे ला मिली। साथ में विलन रही, ओकर नाम है सबसे तगड़ा विलन भाई, मैं ओला कथम यार छत्तीसगढ़ के मुन्ना भैया, ओकर नाम है भाई यार क्रांति दीक्षित। मतलब एक चेहरा से लगथे यार, मतलब का एक्टिंग करथे क्रांति दीक्षित हर। तो बहुत बड़े बड़े एकदम एक्सपीरियंस ये मन हरे एक्टर वेक्टर काम करत हे। और ये मोर छइयां भुइयां 3 के हीरोइन है, ओकर नाम है इशिका यादव, जो इही ला कहिथे मया, मन कुरैशी के साथ काम करे रहिस। तो सब कुछ तगड़ा तगड़ा तो लगत हे एक्टर कास्टिंग मन। बाकी एकर स्टोरी भी तगड़ा होही, थोड़ा स्टोरी मन पता नहीं चलिन हे मोला। अभी एकर शूटिंग वूटिंग ह शायद से स्टार्ट होए हे संगवारी। एकर जो मैं पोस्टर देखे मोर छइयां भुइयां 3 के, मोला एक चीज गड़बड़ लगिस, मतलब मोर छइयां भुइयां 1, मोर छइयां भुइयां 2 में, मतलब एकर जो टाइटल रहिस ना, पिक्चर के टाइटल, जो भी ये पोस्टर के टाइटल ह रहिस, वो मस्त रहिस, एकदम कलरिंग लगत रहिस संगवारी। बट ये जो मोर छइयां भुइयां 3 के जो टाइटल है ना संगवारी, ऐसे लगत है जैसे मतलब कलर के अंकाल पड़ गए का संगवारी, कहीं पे एक कनी कलर नहीं दिखत है, एकदम पूरा यार ये भूरा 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 टाइप के कलर ह दिखत है संगवारी। बस अतकी हर थोड़ा सा मोला दिक्कत है एकर टाइटल के बारे में। बाकी पिक्चर एक मन बढ़िया बना जाए तो अपन ला का करना है, पिक्चर देखे ल जाना जाना है संगवारी। और ये पिक्चर अवई है 16 मई 2025 के, तो अपन ला यार सपोर्ट वपोर्ट तो पिक्चर ला करबोच करबो अगर स्टोरी अच्छा खासा बनी तो। तो चला संगवारी यार, मोर वीडियो आप सब मन ला कसन लगिस अपडेट वीडियो है, तो अगर मोर वीडियो आप सब मन ला बने लगत है तो लाइक से सब्सक्राइब कर दो। तो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।